जय जोहार संगवारी हो, आप मन कैसे हव? उम्मीद करत हव कि आप मन स्वस्थ हव, मस्त हव। तो संगवारी हो, मैं भी स्वस्थ हव, मस्त हव। अउ संगवारी हो, आज मैं हा शाम को अपन ब्लॉग ले चालू करत हव। अउ अभी बज गे हे 4। तो आज हरे माता पहुँचौनी, त हमन ह जाथन हमर गांव के महामाया मंदिर। तो चलो आप मन ला भी दिखाहूँ हमर गांव के महामाया मंदिर कैसे हे अउ कैसे पूजा पाठ करे जाथे। चलो संगवारी हो, मैं हा महामाया मंदिर जाए बर तैयार हो चुके हव। अउ ये जगह माँ भी ह तैयार हो चुके हे बर। तो चलो संगवारी, हमन जाथन महामाया मंदिर। तो देखा संगवारी हो, थाली में रखे हवन सामान चढ़ाव के। तो चलो जाथन। हमन महामाया मंदिर पहुँच चुके हन, घर से 10 कदम के दूरी में हवय। अउ देखो, ये दे महामाया माता ला, अउ इहाँ सिर ढक के पूजा नइ करे जाए, सिर ला खोल के ही पूजा करे जाथे। तहन सिर ला खोल के पूजा करे हन। ओकर बाद देखो कितना गर्मी हवे, बहुत ज़्यादा गर्मी हवे। पसीना ला मैं ह पोछत रहे हव जगह। ओकर बाद शीतला माता जगह आए हन पूजा करे बर। महामाया मंदिर के अंदर में ही शीतला माता हवे, तो ओमा ऐसे पानी ला छिड़कथे सबके ऊपर, अउ घर बर भी देथे पानी ला, ताकि घर के हर कोना कोना, हर रूम में पानी ला छिड़क सके। तो देखो, ये दे बैगा जी ह पानी ला हमन मन ऊपर छिड़कत हे। अउ देखो, हमन घर वापिस जात हन। तो संगवारी हो, हमन ह माता रानी की पूजा करके आ चुके हन। अउ ये दे हमन चाय पियत हन माहू में, छत वाले रूम में हवन हमन ह। तो चाय पी के मिलत हव। तो संगवारी हो, देख सकत हव, अभी तले भाटा बनत हे बे, देखो। अउ देखो, ये दे मोर पति देव ह लाए हे बे चुप, जलेबी अउ लाए हे पेठा। तो देख सकत ह संगवारी हो, हमन मन बर अइसने खाए के लाते रहिथे मार्केट से, बाजार से। सकत हो संगवारी, ये जगह माँ ह फरा बनावत हेवय। चावल बहुत सारा बच गे रिहिस तेकर नाम से, तो आज फरा खाबो हमन ह रात में। तो देख सकत हो संगवारी हो, अब्बड़ अकन धनिया ला है। अउ मैं आप मन ला एक ठो टिप्स देहूँ संगवारी हो, जेकर से आप मन के धनिया 15-20 दिन तक खराब नहीं होय। तो चलो आप मन ला बतावत हूँ कि ये काय टिप्स हरे। तो संगवारी हो, सबसे पहले जब धनिया लाथे, त मैं एला अच्छे से साफ कर लेथव। एकर जड़ वड़ मन ला मैं ह ऐसे काट लेथव, देख सकत हव। अउ जेन एकर मुरझाए मुरझाए वाले भाग रहिथे, ओला अलग से निकाल देथव। अउ जेन एकर पीला पीलापन वाले भाग रहिथे, ओला भी मैं निकाल लेथव। जैसे कि ऐसे मुरझाए टाइप के, वैसे पीलापन वाला ला मैं अलग कर लेथव सबसे पहले। ओकर बाद आप मन ला बताहूँ कैसे करथव तेला। तो देख सकत हो संगवारी हो, सब ला मैं निमाड़ रहे हो पूरा एक एक ठन। देखो, एक ठो भी एमे नहीं रहना चाहिए पीलापन, अउ एक ठो भी मुरझाए वाला नहीं रहना चाहिए, तभी आप मन के धनिया 15 से 20 दिन तक के रही। अब संगवारी हो, एला मैं हा ऐसे टाइप के मोबाइल वाले जो डिब्बा थे, ओमा रखथव, अउ ओमा कागज बिछा देथव, न्यूज़पेपर, चाहे ते आप मन हा कॉपी के पन्ना ला भी बिछा सकथव। अउ संगवारी हो, न्यूज़पेपर बिछाथव, ओकर बाद में हा टिश्यू पेपर भी बिछाथव, अउ आप मन चाहो तो बिछा भी सकथव, अउ नहीं तो अइसने रख भी सकथव। तो संगवारी हो, मैं बिछा लेथव। अब ये संगवारी रेडी हो गए हे। अब ये धनिया पत्ती ला एकदम बारीक बारीक से काटना हा। तो संगवारी हो, ये टिप्स एकर मन के लिए बहुत ज्यादा अच्छा है, जेन मन ला धनिया पसंद रहिथे, लेकिन वो मन ला डाले में आलसी लगथे। त अइसने निमार ले करो अउ काट के रख ले करो, अउ ओकर बाद डाल दे करो सीधा। त एमा आलस भी नहीं आवे अउ धनिया खराब नहीं होवे अउ धनिया डल के खत्म भी हो जाए। तो देख लेव संगवारी हो, मैं ह अइसने छोटे छोटे टुकड़ा में काट लेथव एला पूरा अच्छे से। आप मन भी ये टिप्स ला अपना के देखव एक बार, अउ कमेंट में बताहू जरूर कि कइसना लागिस ये टिप्स ह। तो संगवारी हो, आप मन ला मोर वीडियो में कभी-कभी या फिर डेली भी कुछ-कुछ टिप्स मिलत रही, त मोर चैनल ला जल्दी से सब्सक्राइब कर लो संगवारी हो, अउ लाइक कर दो, शेयर कर दो। सब्जी में डालत हो ओकर हिसाब से। हमन तो अतने पान डालथन, तेकर नाम से मैं अतने पान डालत हूँ, काटत हूँ। तो देख सकत हो संगवारी हो, पूरा कटा गे। अब मैं एला रख दहा ये डब्बा में। अब एक ठन अउ टिश्यू पेपर ले एमा ढाक दहा। अगर आप मन करा टिश्यू पेपर नहीं रही त न्यूज़पेपर आथे या फिर कॉपी के पत्ता रहिथे, ओला ऐसे करके ढाक सकथव। अउ फ्रिज में आप मन ह ऐसे रख सकथव। तो संगवारी हो, मैं आप मन ला बहुत बहुत अच्छा अच्छा टिप्स देहूँ। तो ये अइलाए वाला रही अउ थोड़ा पीला भाग रही, अउ जेन थोड़ा खराब रही, ओला खराब खराब रखे था, अउ जेन अइलाहा रही, तेन ला अउ पीला पीलापन ला आप मन ह तुरंत सब्जी में डाल के खतम कर सकथव, ताकि ये ह फेंकावे भी नहीं अउ उपयोग में भी आ जाए। अब हमर सब्जी भी बन के तैयार हो चुके हवय। देखो, अउ एमा मैं धनिया पहले से डाल चुके हवा। अउ हमर घर थोड़ा से कड़ा कड़ा खाना पसंद करथे, भाटा ला नरम नरम पसंद नहीं करे, तेकर नाम से थोड़ा अउ ज्यादा टाइम करके मैं कड़ा कड़ा करत हूँ। अगर आप मन ला ये रेसिपी देखना होही त कमेंट में जल्दी से बताहा, ठीक है। कीरा अब्बड़ आवत रही संगवारी हो, तेकर नाम से हमन ह गुपचुप खाए बर छत में चल दियन। अउ देखो, मैं सब बर गुपचुप बनावत हव अपन हाथ से। फिर सब झन ह खाए हन, महू खाए हव। अउ ये सीता सीता आगे रहिस हवय। अउ ये मन खाए तेला नहीं दिखाए, मोरे बस ला दिखाए हवय गुपचुप खात खात। अउ ये जगह माँ अउ मैं एक दूसरे से गोठियावत गोठियावत, हाँसत हाँसत फरा बेलत हवन। ओह टोर टोर के देवत हे अउ मैं ह बेलत जावत हवं। देखव, एक झन टोर टोर के देथे त जल्दी जल्दी बेला जाथे संगवारी हो। आप मन भी ट्राई करके देखा। संगवारी हो, आप मन देख सकत हो, हमर फरा बन के तैयार हो चुके हेबे। अउ ये जगह कढ़ाई में तेल ला डालबो सबसे पहली। जगह तेल गरम हो गए, त मैं तिली ला डालत हव। ओकर बाद डालहूँ मिर्चा ला। ओकर बाद डालत हूँ धनिया। अब आधा गिलास पानी ला डालत हूँ संगवारी हो, देखो। अब संगवारी हो, एला ढक के रख देथव अउ मीडियम में करके रख देथव। अब्बड़ कीड़ा आवत रहिस, तेकर सेती सब लाइट ला बंद कर दे रहेन संगवारी हो, तेकर नाम से मैं अउ शूट नहीं कर पाया। तो आप मन ला मोर ब्लॉग कइसे लागिस हे, जल्दी से कमेंट करके बताहू। अच्छा लागिस होही त लाइक, शेयर एंड सब्सक्राइब जरूर करहू।